अलसलामकुम या یا मदद आर जे आबास चांडियो यूट्यूब चैनल सां हाज़िर आहियूं ग़मे इमाम हुसैन जे ॾहें मुहरम जे ॾिहाड़े ते न्यूज़ खणी आया आहियूं हज़रत इमाम हुसैन इस्लाम ऐं शोदा ऐं करबला जे अज़ीम क़ुर्बानी खे भेटा पेश करण लाइ ख़ानकाह शहना कलंदर ई बुष्टांदे अंजमन ग़ुलामाने कलंदर पारां ॾह मुहरम अलहराम जे सुबुह नव बजे खां क़ुर ख़ान ऐं पाक जी महफ़िल मुनक़द कई जिते जिते वॾे अंग में आशियाने कलंदरी समेत मुसलमाननि ऐं ॿियनि फ़िरक़ जे माण्हुनि शिरकत कई हिन मौक़े ते दुआ आशमाणी महिराज सादात ख़ानदान जे पागारे ऐं अंजुमन ग़ुलामाने कलंदर वेलफेयर जे रुहानी सरवाइण साईं ग़ुलाम ऐं कलंदरी जिन करणु फ़रमाई जिते ख़तमु उल दलाइल ख़ैरात ऐं लखनि जे तइदाद में द्रूद पाक जा तोहफ़ा करबला जे शहीदनि खे पेश करे आलि में इंसानियत लाइ ख़ुशूसी दुआऊं घुरियूं हुयूं नमाज़ ज़ोर बाजमायत अदा कई वई जॾहिं त आयल महिमाननि लाइ लंगर न्याज़ सबील जो ख़ुशूसी बंदोबस्तु पुणु कयो वियो हो मां रहो आर जे आबास चांहि यूट्यूब चे चैनल वरी मिलंदासीं कंहिं नईं न्यूज़ ताईं तेसिताईं ख़ुदा हाफ़िज़ सब्सक्राइब